वरणत्मनेत्र सुवासवदना नन्दोमी समाला दण्डपमण्डलोदर करशकत्रैकुण्य रयिता त्रैलोक्यपालक विश्वना योगे श्री स्वामे समरतावता रदारकपायि माम् ब्रह्मानन्दम् परम सुखदम् केवलाम् ज्ञानमूर्ति द्वन्द्वातितम् गगनसदृशम् तमसाधि लक्षम् एकम् नित्यम् विमलमचलम् सर्वदे विभूतम् बावादितम् त्रिगुणरहितम् सद्गुरो तम् नमामि गुरोरब्रह्मा गुरो रविष्णो गुरु पूजाते सकलपूजाते सर्वोपचार बन्धपुष्पं समर्पयामि शेष उपचारते प्रार्थना पूर्वं नमस्कारं करोमि ॐ स्वादुभवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय सवितु नाम्ने स्वादुमित्राय वरुणाय वायवे बृहस्पते मधुमा मदाभ्यः समद्भूतं समद्भुतं दिव्य शर्करा हरिं स्नानापयामि सदा भक्त्या प्रीतो भव सुरेश्वर सद्गुरु स्वामी समर्थमाहारा देवताभ्यो नमः शर्करा स्नानम् दो एके तस्मा जाता जावय तस्माजाजा युषा व्यदूकता व्यकयन मुखम कि कौबा का उरु उचते ब्राह्मण से मुखमासी बाहुराज नृत उदय सदैश पद्म क्षुद्रजात चंद्रमा मन सौ जातचात मुखाइंद्रश अग्निश रा स्वामी समर्तमादा देवताभ्यो नमः मन्त्रपुष्पामि मा श्री स्वामी समर्ज जय जय स्वामी समरथ श्री स्वामी समर्ज जय जय स्वामी समरथ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथ